खोले मोह मुलूक तूं ॿोड़ी थो ॿेड़ा। तुंहिंजे खिलण जे ख़ुशबूअ ते माण्हुनि जा मेड़ा। मिठा मोहम्मद बख़्श सां तूं जंगू छॾ झेड़ा। हिकु बंभा ॿियो भेड़ा कीअं था लॻनि कमर ते। तुंहिंजे मिर्ग अखियुनि मूंखे क़ैद कयो, तुंहिंजो ज़ुल्फ़नि में थियो बंदि आहियां। हिन केस जो ज़ामिन कोन मिलियो, ऐं आयो घुमी सॼी सिंध आहियां। अॼु दिलि चाहियो पिए त मुमताज़ अली रिंद नदाई जे सिटनि खे बि कुझु पढ़िजे। लिखियो अथसि त तुंहिंजे मुर्क मिठा मूंखे मारे थी, तुंहिंजूं तेज़ वणनि तलवार अखियूं। मुंहिंजे नेणनि मां वई निंड फिटी, तुंहिंजा नेण ॾिसी निर्वार अखियूं। तुंहिंजी मुर्क मिठा मूंखे मारे थी, तुंहिंजूं तेज़ वणनि तलवार अखियूं। मुंहिंजे नेणनि मां वई निंड फिटी, तुंहिंजा नेण ॾिसी निर्वार अखियूं। तुंहिंजे घूरनि जा गुमसान ॾिसी थिया हूरूं मल्क हैरान ॾिसी। तुंहिंजे पिंबड़ियनि जा परवान ॾिसी पसियो पूर पवन परवार अखियूं। तुंहिंजी मुर्क मिठा मूंखे मारे थी, तुंहिंजूं तेज़ वणनि तलवार अखियूं। तुंहिंजे तजलीअ में आ ताब तिखो, जंहिंखां बचण थी पियो आहे ॾाढो ॾुखियो। सिर सूली ॾियण आहे सुखियो, सभु सूर सुहन संसार अखियूं। तुंहिंजी मुर्क मिठा मूंखे मारे थी, तुंहिंजूं तेज़ वणनि तलवार अखियूं। तुंहिंजे सुरमन जा सींगार ॾिसी भिर भोर भिरूं हमवार ॾिसी। वयो होश अक़ल खां निखार ॾिसी, वणे तारनि जो तकरार अखियूं। तुंहिंजी मुर्क मिठा मूंखे मारे थी, तुंहिंजूं तेज़ वणनि तलवार अखियूं। मदहोश थिया मुमताज़ अली, कई माण्हू विया हिते रिंद रुली। सभु सारी दे विया होश हली, हाय हाय कंदे हर वार अखियूं। तुंहिंजी मुर्क मिठा मूंखे मारे थी, तुंहिंजूं तेज़ वणनि तलवार अखियूं। मुंहिंजे नेणनि मां वई निंड फिटी, तुंहिंजा नेण ॾिसी निर्वार अखियूं। तुंहिंजी मुर्क मिठा मूंखे मारे थी, तुंहिंजूं तेज़ वणनि तलवार अखियूं।